रामाय रामभद्राय रामचन्द्राय वेधसे रघुनाथाय नाथाय सीतायाः पतये नमः। शुक्लाम्बरधरं विष्णुं शशिवर्णं चतुर्भुजं प्रसन्नवदनं ध्यायेत् सर्वविघ्नोपशान्तये। अगजाननपद्मार्कं गजाननमहर्निशम् अनेकदन्तं भक्तानामेकदन्तमुपास्महे। दोर्भिर्युक्ता चतुर्भिः स्फटिकमणिमयीमक्षमालां दधाना हस्ते नैकेन पद्मं सितमपि च शुकं पुस्तकं चापरेण भासा कुन्देन्दुशङ्खस्फटिकमणिभा भासमाना समाना सा मे वाग्देवतेयं निवसतु वदने सर्वदा सुप्रसन्ना। मूकं करोति वाचालं पङ्गुं लङ्घयते गिरिं यत्कृपातमहं वन्दे परमानन्दमाधवम्। शान्ताकारं भुजगशयनं पद्मनाभं सुरेशं विश्वाधारं गगनसदृशं मेघवर्णं शुभाङ्गं लक्ष्मीकान्तं कमलनयनं योगिहृद्ध्यानगम्यं वन्दे विष्णुं भवभयहरं सर्वलोकैकनाथम्। नमस्काराः। Like yesterday, we will again continue with the Parayana. We'll start from sloka number 25 because we are already around 59. I think the last sloka that we discussed was till 59. Arpana ji, namaste. How are Namaste. you? I'm fine. How are you? Yeah, I'm good, doing good too. Hopefully, I've watched the video on YouTube where we discuss the remaining the new 10 shlokas. Uh, no, Oh, I don't. I actually don't know what's the YouTube link. it's there in the link. It's there in the description of the group, ma'am. Okay, just let The me check. playlist. Yeah, Uh, let me check. I think I have put okay, it in the yeah. description. I did not try to find also. Okay, ma'am. Don't worry. It's okay. When you have time, please go through it so that it will be Yeah, easier. sure, Okay. sure. Um, चंदन जी, आप पढ़ना चाहेंगे? Yes, sir. Yes. 25 sloka. Yes. You can start from. We'll start from 24. We'll start because that is where the new ghatta starts. Okay, sir. Sajagam Sajagam Vanam Veera Pratigagyam Anupalayan. सजगाम वनम वी देखिए ये माँ है। हाँ Sajagam हाँ, सजगामा। Sajagama हाँ जी, Vanam सजगा। Veera हाँ, Pratigyam Anupalayan. अनुपालयन। Anupalayan हाँ जी, Piturvarchan Nirdeshat Kaikayyaha Priyakaranaat. पितुर्वचन निर्देशात। पितुर्वचन, ये पूरा ना आपको प्रोनाउंस करना पड़ेगा। नॉर्मली मुझे पता है कि हिंदी में पितुर्वचन वचन बोला जाता है, वचना मतलब जब हम पूरा ऐसे लिखते हैं ना। Yes, So sir. this is Yes. one particular difference between Hindi and Sanskrita, where whenever if the whatever akshara letter that comes at the end, if it has an akara at the end, you remove it, right? So I want you to do something very hard now. I want you to keep that akara, although that is exactly how Hindi works, because of the difference in the language. Uh, so आपको Yes. पढ़ना होगा वचना, मतलब Every word has to be read. हाँ जी, Vachana.
ओके मतलब आप समझने की बात ये है कि अब अगर हम वचना बोल रहे हैं, यस वचना में क्या क्या है? व के बाद आ, ये दोनों मिलके वाह बन रही है। ठीक है, वाह। यस उसके बाद च, उसके बाद आ, है ना? एंड यस इन द एग्जैक्ट सेम वे, उसके बाद न, उसके बाद आ भी है। इस वजह से जब हम ऐसे ना लिख रहे हैं, ऑल्दो इट इज एट द एंड, आई वांट यू टू रीड इट फुली विद द आ। ठीक है जी? यस ओके। यस यस सजगाम वनं वीरः प्रतिज्ञाम् अनुपालयन् पितुर्वचन निर्देशात् कैकेय्या आप आराम से प्रियकारणात् देखिए, कई के या, कई के या, ये कई, कै ये के। यस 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 हम्म। कैकेय्याः यस प्रिय कारणात्। प्रिय यस ना ना, प्रिय प्रिय कारण। कारणात् हाँ जी। तम्रञ्जन्तः प्रियो भ्राता लक्ष्मणो अनुजगाम लक्ष्मणो अनुजगामः. So once again, this symbol is showing that there was an a, but during the sandhi it got lupta, लोप हो गया उसका, अभी नहीं है. क्योंकि अभी नहीं है, उसका उच्चारण नहीं करेंगे हम. लक्ष्मणो नुजगामः, लक्ष्मणो ओके अनुजगामः अशुद्ध हो जाएगा. अगर हम्म आपको अनुजगामः ऐसा बोलना है, तो आपको ये लक्ष्मणः अनुजगामः करना पड़ेगा. ओके हाँ जी. लक्ष्मणोऽनुजगामः हाँ जी, बस इतने. देन स्नेहाद्विनय संपन्नः सुमित्रानंदन सुमित्रानंद वर्धनः सुमित्र आनंदवर्धनः, सुमित्र ओके आनंद, सुमित्रानंदवर्धनः. yes sir sometimes that sandhi vichhed is हाँ, sometimes नहीं, I कोई have दिक्कत trouble नहीं, इसीलिए मैं आपको बता रहा हूँ. yes ये आपको टाइम के साथ आ जाएगा. ये कोई ब्रह्म विद्या नहीं है. थोड़ा आप ऐसे सीखते रहोगे तो आपको ही आ जाएगा कि हाँ, इधर इधर विच्छोद इसको इधर काटेंगे. yes स्नेहा विद्यनयन संपन्नः सुमित्र स्नेहात्, आनंदवर्धनः स्नेहात् विनय संपन्नः, स्नेहात् विनय संपन्नः. स्नेहाद विनय संपन्नः सुमित्रा आनंदवर्धनः हाँ, मतलब अब वापस उसको ब्रेक मत कीजिए. सुमित्रानंदवर्धनः. ओके सुमित्रानंदवर्धनः हाँ जी. Then भ्रातरं दयतो भ्रातुः दयितो, दयितो, दयितो दयि. दही हाँ जी. यस भ्रातरं दयितो भ्रातुः सौभ्रात्रम् अनुदर्शनयन् रामस्य दयिता भार्या नित्यं प्राणसमाहिता आपने पहले मेरे साथ, मतलब मैं एक बार बोला, आपने वापस रिपीट किया, ऐसा किया है? पहले नहीं किया है ना? नो सर हाँ, फिर मैं, आप क्या बोलते हो, मैं आधा आधा श्लोक पढ़ूंगा, आप मेरे साथ यस पढ़िएगा. यस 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 हाँ, वो अच्छा रहेगा, है ना? ओके यस भ्रातरम दयितो भ्रातुः, भ्रातरं दयितो भ्रातुः सौभ्रात्रमनुदर्शयन्, सौभ्रात्रम् अनुदर्शयन् रामस्य दयिता भार्या रामस्य दयिता भार्या नित्यं प्राणसमाहिता, नित्यं प्राणसमाहिता जनकस्य कुले जाता, जनकस्य कुले जाता देवमायेव निर्मिता, देवमायेव निर्मिता सर्वलक्षणसम्पन्ना, सर्वलक्षणसम्पन्ना नारीणामुत्तमा वधूः, नारीणामुत्तमा वधूः सीताप्यनुगता रामम्, सीताप्यनुग अनुग सीताप्य सीता सीता अपि अनुगता, 3 वर्ड्स है इधर. सीता अपि अनुगता,
सीतापि एक वर्ड हो गया। सीतापि सीतापि अनुगता. अनुगता, सीताप्यनुगता। जब संधि करेंगे, Yes, yes. सीताप्यनुगता। सीतापि अनुगता. हम्म। सीताप्यनुगता रामम् सीतापि अनुगता रामं. शशिनं रोहिणी यथा शशिनं रोहिणी यथा. पौरैरनुगतो दूरम् पौरैरनुगतो दूरं. पित्रा दशरथेन च पित्रा दशरथेन च. शृङ्गिबेरपुरे सूतम् शृङ्गिबरे पुरे सुतं. शृङ्गिबेरपुरे सूतम्। शृङ्गिबेरे पुर शृङ्गिबेरे पुरे सुतं. अब इसको आधा कर रहे हो, आपको वो सुनाई दे रहा है? शृङ्गिबेरपुरे यस, शृङ्गिबेरपुरे सूतम्। सुतं. सुतम नहीं, सुत मतलब पुत्र होता है। सूत मतलब जो रथ चालन करता है ना, वो। यस, सुतं. हाँ, सूत, सूतम। सु, सुतं. हाँ जी। यस. शृङ्गिबेरपुरे सूतं गङ्गाकूले व्यसर्जयत्। शृङ्गिबेरे पुरे सुतं गङ्गाकुले व्यसर्जयत. गंगाकूले दीर्घ है, देखिए। यस, गङ्गाकुले व्यसर्जयत. गंगाकूले दीर्घ है। गंगा कुले कूले, कुले. गंगा कूले, कुले. कुले नहीं, कूले। ओके. कुले. गंगा कुले. आई एम मुझे नॉट कुले एबल ही टू. सुनाई दे रहा है। यस, गंगा कुले. यस. कुले नहीं, कूले। यस सर, आई एम नॉट एबल टू रीड. नहीं, कुछ नहीं, आराम से बोलिए, कूले। यस, गंगा कुले हाँ, व्यसर्जयत। व्यसर्जयत. हाँ, मतलब आपको लगता होगा कि आपने लेन देन कर दिया, और थोड़ा लेन देन कर दीजिए, बस उतना ही है। यस, यस. गुहमासाद्य धर्मात्मा गुहमासाध्य धर्मात्मा. निषादाधिपतिं प्रियम् निषादाधिपतिं ये प्रियम्. गुहेन सहितो रामो गुहेन सिह गुहेन सहितो रामो. गुहेन सहितो रामो। गुहेन सहितो रामो. ये दीर्घ है जी। ये ए आई ओ औ ये चार जो है ना, वो लंबा हम्म. बोले जाएंगे हम, और उनको लंबा बोलना पड़ेगा। तो गु, गुहेन सहितो रामो गुहेन सहितो रामो. हाँ जी, लक्ष्मणेन च सीतया लक्ष्मणेन च सीतया. ते वनेन वनं गत्वा तेवनेन ग तेवनेन वनं गत्वा. नदीस्तीर्त्वा बहूदकाः नदीस्तीर् नदीस्तीर्त्वा बहुदकाः. चित्रकूटमनुप्राप्य चित्रकूटम् अनुप्राप्य. भरद्वाजस्य शासनात् भरद भरद्वाजस्य शासनात्. शासनात् शासनात्. रम्यमावसथं कृत्वा रम्यवासथं कृत्वा. रम्यम् आवसथं कृत्वा रम्यमावसथं कृत्वा रम्य रम्यमा अवसथं कृत्वा. रम्यम् रम्यम् आवसथं कृत्वा रम्यम् आवसथं कृत्वा. रममाणा वने त्रयः रममाणा वने त्रयः त्रयः. हाँ जी, देवगन्धर्वसङ्काशाः। देवगन्धर्वसङ्कास्तात्. तो इधर ये जो सा है ना, ये एक्चुअली विसर्ग थी, तो वो संधि की वजह से वो सा बन गई है। तो हम इधर ब्रेक करेंगे। तो एक्चुअली लॉजिक यही है कि एक श्लोक में 32 अक्षर होते हैं, ठीक है। वन ओके. टू थ्री फोर फाइव सिक्स सेवन एट, ठीक है।
ये 1/4 ऑफ द श्लोक हो गया। अब इधर से देखिए 1 2 3 4 5 6 7 8। ठीक है, Yes. तो इस तरीके से हम 8 8 8 8 अक्षर को बोलेंगे तो हमको आसानी हो जाती है। तो इसलिए हमको देखना पड़ेगा कि कहाँ काटना है। Yes. तो Yes. हम इधर संधि विच्छेद इधर करेंगे ताकि देव गंधर्व संकाशाः तत्र ते न्यवसन् सुखम्। देव गंधर्व संकाशा स तत्र ते न्यव देव गंधर्व संकाशा संकाशाः विसर्ग। शंकशाः हाँ जी, तत्र ते न्यवसन् सुखम्। हाँ जी। चित्रकूटं गते रामे चित्रकूटं गते रामे पुत्रशोकातुरस्तथा पुत्रशोकातुरस्तथा राजा दशरथः स्वर्गम् राजा दशरथः स्वर्गं जगाम विलपन् सुतम्। जगाम विलपन् सुतम्। मृते तु तस्मिन् भरतो मृते तु तस्मै तस्मिन् यस् मृते तु तस्मिन् भरतो वसिष्ठप्रमुखैर्द्विजैः वसिष्ठ प्रमुखैर्द्विजी द्विजैः द्विजैः वसिष्ठ प्रमुखैः द्विजैः। 3 words are there। यस् वसिष्ठ वसिष्ठ प्रमुखैः प्रमुखैः द्विजैः नियुज्यमानो राज्याय नियुज् नियुज्यमानो राज्याय नैच्छद्राज्यं महाबलः नैच्छत् राज्यं महाबलः स जगाम वनं वीरो स जगाम वनं वीरो रामपादप्रसादकः रामपादप्रसादकः गत्वा तु सुमहात्मानं गत्वा तु सुमहात्मानं रामं सत्यपराक्रमम् रामं सत्यपराक्रमम् अयाचत् भ्रातरं रामम् अयाचत् याचत् भद्रातरम् अयाचत् भ्रातरं अयाच भद्रातरम् भ्रातरं भ्रात ओके हम्म अयाच भ्रातरम् रामम् अयाचत् रामम् भ्रातरं आर्य रामम् रामम् आर्य भाव पुरस्कृतः आर्यभावपुरस्कृतः। नैस्। त्वमेव राजा धर्मज्ञ त्वमेव राजा धर्मज्ञ इति रामं वचोब्रवीत्। इति रामं वचो ब्रवीत्। ब्रवीत् वचः अब्रवीत् वचोब्रवीत्। यस् रामोऽपि परमोदारः रामोऽपि परमोदारः सुमुखः सुमहायशाः सुमुखः सुमुख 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 सुमुखः सुमुखः सुमाहास्यः सुमहायशाः। ओके सुमहायशः यश पता सुमहा है ना आपको? यश, यस कीर्ति, फेम। कीर्ति महायशः of great fame। सुमहायशः like su is adding even more। सुमहायशाः। यस हाँ बस वही। सुमहायशः यशाः दीर्घ है देखिए। यस हाँ सुमहायशाः हाँ। न चैच्छत् पितुरादेशात् न चैच्छत् पितुरादेशात् राज्यं रामो महाबलः राज्यं रामो महाबलः पादुके चास्य राज्याय पादुके चास्य राज्याय न्यासं दत्त्वा पुनः पुनः न्यासं दत्ता पुनः पुनः दत्त्वा दत्वा पुनः पुनः दत्त्वा दीर्घ लॉन्ग
दत्वा पुनः पुनः निवर्तयामास ततः निर्वत्मया निवर्तयामास निर्वत्यामास निवर्तयामास निवर्त हाँ जी निवर्तयामासः यामासः विसर्ग नहीं है निवर्तयामास ततः अ, निर्वत्यामास ततो नॉट एबल टू राइट नहीं, कोई बात नहीं वापस ट्राई कीजिए निवर्तयामास निवर्तयामास ततो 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 एक्चुअली संधि में है ततो भरतम अगर हम इधर ब्रेक कर रहे हैं निवर्तयामास उसके बाद मतलब इधर तक हम ब्रेक करना चाहते हैं तो ये ततः है विसर्ग ही ओकार हो गया संधि की वजह से यस इन दोनों के बीच में संधि है मतलब यस हमने ऐसे मिला के नहीं लिखा लेकिन संधि है उधर अगर संधि हम उसको ब्रेक करेंगे तो उधर ततः मिलेगा निवर्तयामास ततो भरतम भरताग्रजः या तो ऐसा बोले नहीं तो निवर्तयामास ततः भरतम भरताग्रजः ऐसे भी बोल सकते दोनों ही सही दोनों भी सही निवर्त निवर्तयामास ततो भरतं भरताग्रजः सकाममनवाप्यैव सकामं नम सकामं नवाप्यव्य सकामम् अनवाप्यैव सकामम् अनवाप्यय यैव अनं अनवाप्यैव वाप्यय नवाप्य एव अनवाप्यैव यस सकामम् अनवाप्यैव रामपादावुपस्पृशन् रामपादावृपस्पृशन् रामपादावुपस्पृशन् रामपादावुपस्पृशन् नन्दिग्रामे करोद्राज्यम् नन्दिग्रामे करोद्राज्यं रामागमनकाङ्क्षया रामगमनकाङ्क्षया रामागमनकाङ्क्षया रामागमनकाङ्क्षया आधा मत कीजिए ना को रामागमनकाङ्क्षया रामागमनकाङ्क्षया गते तु भरते श्रीमान् गते तु भरते श्रीमान् सत्यसन्धो जितेन्द्रियः सत्यसन्धो जितेन्द्रियः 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 दीर्घ नहीं है जितेन्द्रियः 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 बस तो हम आप अगली बार से हम इधर से कंटिन्यू करेंगे कल से अगर आप यस रहेंगे तो एक ही दिन में बहुत ज्यादा भी नहीं बताना चाहिए इसलिए आज शायद 20 श्लोक 24 से लेके 39 तक किया है शायद यस ठीक है धन्यवाद थैंक यू वेरी मच यू read very well actually if this is your first try you are doing very good yes just know some alphabets Hindi and but it is some Sanskrit varna is required हाँ to जी understand अरे आ जाएगा इतना चिंता मत कीजिए yes हाँ ठीक है is somebody else ready to read from here अर्पणा जी हाँ जी Okay, I know few sloka from here, but not हाँ all. you Like, can I repeat must. after me after that हम्म Ramastu punaraklakshya. I think better you can say and then I will. रामस्तु पुनरालक्ष्य
So others who are muted, they can also follow along with me. They can also say it with me. Okay, sure, sir. Yes. While being unmuted. Yes. Yes, Uh, yes. yes. Ramastu punaralakshya. Ramastu punaralakshya. Maheshji, if you can mute yourself, you will get it. I will give you a chance later, a little bit later, because yesterday only we practiced all of this together, right? Arpana ji was not there yesterday. Ramastu punaralakshya Nagarasya janasya cha nagarasya janasya cha tatragamanamekagraha tatragamanamekagraha dandakan praviveshaha dandakan praviveshaha pravishyatu maharanyam pravishyatu maharanyam ramo rajivalochanaha Ramo Rajivalochanaः विराधन् राक्षसं हत्वा विराधन् राक्षसं हत्वा शरभङ्गं ददर्शः शरभङ्गं ददर्शः सुतीक्ष्णं चाप्यगस्त्यं च सुतीक्ष्णं चाप्यगस्त्यम् अगस्त्यं च अगस्त्यमुनि अगस्त्यं च ओके सुतीक्ष्णं चापगस्त्यं च अगस्त्यभ्रातरं तथा अगस्त्यभ्रातरं तथा अगस्त्यवचनाच्चैव अगस्त्यवचना चैव जग्राहैन्द्रं शरासनम् जग्राहेन्द्रं शरासनम् है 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 नहीं चलेगा है होना चाहिए है है ओके जग्राहेन्द्रं शरासनम् खड्गं च परमप्रीतः खड्गं च परमप्रीतः तूणी चाक्षयसायकौ तूणीं चाक्षयसायको वसतस्तस्य रामस्य वसतस्य तस्य okay, वसतस्य नहीं वसतस्तस्य वसतस्तस्य वसतः तस्य वसतस्तस्य वसत तस्य वसत वसतः तस्य वही संधि के अंदर वसतस्तस्य बन जाता है ओके वसतस्तस्य रामस्य वने वनचरैः सह वने वनचरैः सह वने वनचरैः सह ऋषयोऽभ्यागमन् सर्वे ऋषयोऽभ्यागमन् सर्वे वधायासुररक्षसाम् वधायासुररक्षसाम् स तेषां प्रतिशुश्राव सतेषां प्रतिशुश्राव राक्षसानां तथा वने राक्षसानां तथा वने प्रतिज्ञातश्च रामेण प्रतिज्ञातश्च रामेण वधः सम्यतिरक्षसाम् वधः सम्यति रक्षसाम् ऋषीणामग्निकल्पानाम् ऋषीणाम् अग्निकल्पानाम् दण्डकारण्यवासिनाम् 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 तेन तत्रैव वसता तेन तत्रैव वसता जनस्थाननिवासिनी जनस्थाननिवासिनी विरूपिता शूर्पणखा विरूपिता शूर्पणखा राक्षसी कामरूपिणी राक्षसी कामरूपिणी राक्षसी राक्षसी कामरूपिणी राक्षसी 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 okay because of the focusing on cha I'm missing this one. राक्षसी राक्षसी आ गया राक्षसी राक्षसी कामरूपिणी कामरूपिणी बस इतना ही
ततः शूर्पणखा वाक्यात् ततः शूर्पणखा वाक्यात् उद्युक्तान् सर्वराक्षसान् उद्युक्तान् सर्वराक्षसान् खरं त्रिशिरसं चैव खरं त्रिशिरसं चैव दूषणं चैव राक्षसम् दूषणं चैव राक्षसम्। निजघानरणे रामः Hello. निजघानवने राम Okay, I निजघान can't hear. ओ इस् इट् अन्ये Hello. श्रोतुं शक्नुवन्ति वा? आर् अदर्स् एबल् टु Yeah. हियर् मै वाय्स्? हलो? नो नो शिट we go again. Yeah, again we lost you. I am sorry. I think you are able to see me. We can see you. Now we Okay. can hear you also. Okay. Can you see my screen as well? Yeah, now we can Yes. see the screen, see you and listen. Okay. Yeah. Okay, we'll continue. निजघानरणे रामः निजघानरणे रामः तेषां चैव पदानुगान् तेषां चैव पदानुगान् वने तस्मिन् निवसता वने तस्मिन् निवसता जनस्थाननिवासिनां जनस्थाननिवासिनां रक्षसां निहतान्यासन् रक्षसान् निहतान्यासन् सहस्राणि चतुर्दश सहस्राणि 14। ततो ज्ञातिवधं श्रुत्वा ततो ज्ञातिवधं श्रुत्वा रावणः क्रोधमूर्च्छितः रावणः क्रोधमूर्छितः सहायं वरयामास सहायं वर्यामास मारीचन्नाम राक्षसम् मारीचन्नाम राक्षसन् वार्यमाणः सुबाहुशो वार्यमानः सुबहुशो शो वार्यमानः सुबहुशो मारीचेन स रावणः मारीचेन स रावणः न विरोधो बलवता न विरोधो बलवता श्रमो रावणतेन ते शमो रावणतेन ते अनादृत्य तु तद्वाक्यम् अनादृत अनादृत्य तु तत्वाक्यम् रावणः कालचोदितः रावणः कालचोदितः जगामः सह मारीचः जगामासः मारीचः सह मारीचः जगामासः मारीचः तस्याश्रमपदं तदा तस्याश्रमपदं तदा श्रमपदं तदा तस्या तस्याश्रमपदं तदा आश्रमपदम मतलब आश्रम का आश्रमपद। आउटस्कर्ट ओके उधर आश्रम के पास ओके जगामा गया था कौन गया था रा, रा, सह मारीचः रावणः along with मारीच रावण went to the आश्रम of राम तस्य आश्रमपदं कस्य रामस्य of राम तस्य आश्रमपदं of his आश्रमपद which आश्रम रामस्य आश्रम okay यस so तेन माया विना दूरम् तेन माया विना दूरम् अपवाह्य नृपात्मजौ अपवाह्य नृपात्मजो आत्मजौ नृपात्मजो हाँ जी so दूरम अपवाह्य so this Maricha Mayavi Maricha what did he do he took
Rama and Lakshmana. Nrupatmajau. If you remember Rama Shabda, Ramaha Ramau Ramaha. Right? Ramau. It's like Nrupatmaja is also an Akaranta Pullinga. So Nrupatmajau, the sons of the king, the two sons of the king, who Rama and Lakshmana, Duram Apavahya, they were taken far away by Mayavina, by Maricha. Okay. Yes. Jahara bharyam Ramasya, Jahara bharyam Ramasya. Jahara bharyam Ramasya, Jahara bharyam Ramasya. Grudram hatva jatayusham, Gridhyam hatva jatayusham. Grudram, Gridram hatva jatayusham. Grudram cha nihatam društva, Gridram cha nihatam društva. Hrutam shrutva cha maithilim, Hritam shrutva cha maithilim. Maithilim, Shrutva cha maithilim. What? Maithilim, Okay, mathilim. man, My, okay, oh, my, maithilim. Okay, maithilim. Okay, shrutva cha maithilim. So what happened then? Jahara bharyam Ramasya haranam kritavan. Ramasya bharyam haranam kritavan. Ravana stole or kidnapped bharya of Rama. Moreover, he killed Jatayu. Grudra means a eagle. Hatva, kill. Grudrancha nihatam društva. Then Rama came back. He saw društva. Kim društavan? What did he see? Nihatam, having on the verge of death. Okay. Grudram, right? The eagle, he saw eagle on the verge of death. And from the eagle only he heard Hrutam Shrutva, Maithilim Hrutam iti Shrutva. He also heard that Maithili, that is Sita Devi, has been Hruta. Hruta means she has been kidnapped. Shrutva, having heard that, what happened? Ravana Shoka Santaptaha. That is Raghava, no? Oh, sorry. What am I saying? Raghavas Shoka Santaptaha. Raghava shoka santaptaha. Raghava Shoka Santaptaha. Raghava shoka santaptaha. Vilalapa Kulendriyaha. Vilalapa kulendriyaha. He cried. Sir, is this Shoka Santaptaha, we should say, or Shoka Santapto? So if we break the Sandhi, it is Santaptaha. If Okay. we keep the Sandhi, it is Santapto. If we say Santapto, then we have to say complete next Yes. word continuously. Yes. Okay. That is yes. So if you say Santapto, you cannot stop there. You will have to say like immediately Vilalapa. There is no like you cannot give a gap. So the Sandhi, the definition of Sandhi is that I studied a bit of grammar. So what they say is being two sounds being close to one another itself is Sandhi. Oh. So Okay. they need to be close. That's the idea. Sure. So Raghava Shoka Santapto Vilalapa Kulendriyaha. Either we can do that. Or Raghava Shoka Santaptaha Vilalapa Kulendriyaha. So both are accurate. There is nothing wrong with both. It's depending on what we are trying to do. In fact, we can also break this Sandhi. Raghavaha Shoka Santaptaha Vilalapa Akulendriyaha. Okay. No problem. Okay. Thank But you. we'll have to give that gap. If we want to break the Sandhi, we will have to give the gap. Sure.
राघवः शोकसन्तप्तः राघवः शोकसन्तप्तः विललापाकुलेन्द्रियः विललापाकुलेन्द्रियः शोकसन्तप्तः having completely filled with a very very heavy heart, being in sorrow. Vilalapa, he cried. Akulendriyaha, having lost control over his senses, he is unable to control himself. He uncontrollably cried. Tatastenaiva shokena, ततस्तेनैव शोकेन tenaiva shokena, नैव ततस्तेन नै ततस्तेनैव शोकेन गृध्रं दग्ध्वा जटायुषम् गृध्रं दद् okay say again गृध्रं गृध्रं दग्ध्वा. दग्ध्वा okay गृध्रं दग्ध्वा जटायुषम्. So one beautiful thing that we must see is that although he is very very extremely saddened by the situation where he just lost his wife and he is unable to find her, she has been kidnapped. Moreover, this Jatayu died trying to defend her and save her. Even when he was so sad, he did not leave, he did not forget his duty. Even then, what did he do? He did not just sit there crying. Tena, tatastena eva shokena. Even in that shoka, grudram dagdva, he did the antyakriyas for the Jatayu. Dahana kriya. Dagdva ityukte to do dahana kriya. He did the antyakriyas for the Jatayu. Okay. मार्गमाणो वने सीताम् मार्गमाणो वने सीता सीताः हा न सीता न सीता सीताम् okay सीताम् okay मार्गमाणो वने सीताम् राक्षसं सन्ददर्शः राक्षसं सन्ददर्शः कबन्धन् नाम रूपेण कबन्धन् नाम रूपेण विकृतं घोरदर्शनम्. विकृतं घोरदर्शनम्. So as they were trying to search for Sita, Rakshasam Dadarshaha, they saw a Rakshasa. Tasya nama Kabandha. The name of that Rakshasa is Kabandha. He is very very ugly looking and actually terrifying. Ghora Darshanam. Tam nihatya mahabahuhu तम्य निहत्यं महाबाहुः dadaha swargatascha saha. ददाह wow. Okay, R we did not say anything no for R that This one? above the Yes, we said it. We said bahuhu. That okay Visarga that became the Repha. That okay that is for that yes. So the okay Visarga, so this is a beautiful thing. So the way Visarga is formed, it starts with a Supratyaya. It always starts with a kind of Su. Okay, first there is Su. Because of a particular sutra, it becomes S, and S becomes R, and then that R becomes Visarga. So this is the prakriya that is told in Samskrita Vyakarana. So initially Rama is the Pratipadika say. We add the Supratyaya, it becomes Rama Su. And then the U goes away, you are left with Ramas. That Ramas, the Sa changes into R, you get Ramar, and then the Ramar becomes Ramaha. So that is the prakriya that goes on. So the thing that I want you to understand is that basically that Visarga can go back into R sometimes depending on the context. It can go back also into S. So this is okay what you have been seeing multiple times, right? This might be a common doubt that people have that sometimes the Visarga is becoming it is becoming sometimes it is becoming O Ramo, for example. Margamano, it's actually Margamanaha Vane.
Because of sandhi, it has become margamano. So depending on the context, there are different kinds of sandhis that are happening. But I think for Ra it's first time. नो नो नो, बहुत बार हुआ है पहले भी। मैंने बताया नहीं बस। Okay. हाँ, Okay. ददाह स्वर्गतश्च. Okay. ददाह स्वर्गतश्च सः. ददाह स्वर्गतश्च सः। ददाह स्वर्गतश्च सः. हाँ, स चास्य कथयामास। स च यास्य कथयामास. स चास्य चास्य स चास्य कथयामास. शबरीं धर्मचारिणीं शबरीं धर्मचारिणीं श्रमणीं धर्मनिपुणाम् श्रमणीं धर्मनिपुणाम् अभिगच्छेति राघवम्। अभिगच्छेति राघवम्. So coming back, what is happening? This Ghora, Kabandha nama Rakshasah. They saw this Rakshasa named Kabandha. Nihatya, Tam Nihatya, having killed him, the Rakshasa from that Rakshasa's body, a divine being emerges, and he is Swargatascha Saha. He goes to Swarga. While going to Swarga, he says, Sa cha asya kathayamasa. He started to say, what did you say? What did he say? Shabarim dharmacharinim shramanim dharmanipunam abhigacha. He said, hey Rama, abhigacha. Abhigacha means go and meet. Go there. Where? Shabarim dharmacharinim. What else is she? Shramani. And also dharmanipuna. That kind of Shabari. Go and meet Shabari. That's what this divine being that came out of the body of this Rakshasa Kabandha told Rama. Okay. Yes. Shramaniim dharma nipunam abhigaccheti raghavam. श्रमणीं श्रमणीं धर्मनिपुणा Dharma nipunam धर्मनिपुणाम् अभिगच्छेति राघवम्. sobhyagachanmaha सोऽभ्यगच्छन् महातेजः. I'm sorry. Sobhyagachan mahatejaha. Dirgha. जाः. Okay. सोऽभ्यगच्छन् महातेजः. Tejaha. तेजाः. Shabarim Shatrusudanaha. शबरीन् शत्रुसूदनः. They went and met Shabari. Then what happened? Shabarya pujitas samyak. सम्या ना. Samyak. So सम्यक्. the ka Okay. became ga Yeah. there due to the sandhi. Yeah. It is samyak. Samyak means nicely. Okay. Well iti. Samyak. And then you have Ramaha. Samyak Rama. Have Ra here. So what happens is that the ka becomes ga, samyag, and then followed by ra. So you get this Okay. samyagramo samyagramo dasharathatmajaha iti. Okay. शर् शबर् Shabarya pujitas शबर्या samyak. शबर्या पूजतः सम्यग्. रामो Pujitas पूजयत् samyak. पूजितस्. Okay. शबर्या पूजितः सम्यग्. रामो दशरथात्मजः. Pampatire hanumata पम्पातीरे हनुमता sangato vanarenaha. संगतो वारेणेन Vanarenaha. वानरेण. हाँ.
Sangato Vanarenaha. So he met after meeting Shabari. Shabari did puja to Rama, and then what happened? They went to Pampa Tira. There they met Vanara, Hanuman, Sangataha, Vanarena. Uh, so they met Hanuman. Then what happened? Hanumadvachana Chaiva Hanumadvachana Chaiva. Sugriveena Samagataha Sugriveena Samagataha. Sugrivasya Charta Sugrivats. Oh no, we stopped here only. That's all. So Okay. by the words of Hanuman, Hanumadvachanat Chaiva, Hanumadvachanat Cha Eva, because of the words of Hanuman, Sugrivena Samagataha. Sugriva also came and met Rama. Okay. I think this is where we stopped. Well, let's read the last 10 slokas. Maheshji, if you are willing. Yes, sir. Yes, sir. We will do. Please. Shall I start Yes, from yes. this line? Yes, sir, you Hanumat can start. Chaiva. You can start from here. Okay. You can start from here or here, anywhere. Okay. Hanumadvachana Chaiva Sir, Sugri here, sir. Can you see my screen? Here. Rakshasam. Okay. Yes. That is 40, That is 49, sir. Yes. 49. Okay. You want Kannada Lipi, sir? I can No. change. I have in open locally. That's why I was Oh, switching back and okay, sir. okay. I got it. I can read from Rakshasam. Okay, sir. Rakshasam nihat nyasan sahasran. Rakshasam nihatanyasan sahasrani chaturdhasha. If we split this, where should we split? Here, sir. Nihatanyasan. No? Yes. Okay. Nihatanyasan sahasrani chaturdasha iti. Okay. Rakshasam nihatanyasan sahasrani chaturdasha tato jnati vadham rutva ravana krodha murchitaha sahayam varayamasa maricham nama rakshasam vayarmanahas subhausho marichena sa ravanaha न विरोधो फलवथा क्षमो रावणतेन थे अनाधृत्य तु तद्वाक्यं रावणः कालचोदितः Ravana, जग Ravana Kala Choditaha. So that is one thing. If there is a kakara or khakara after visarga, it becomes ahka, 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 रावणः ah, ah. So it's like it should come from the throat. Ahka, Ravanahka, रावणः Ravanahka. रावणः No. Ravana Kala Choditaha. रावणः कालचोदितः Ravana ka Ravana Ravana. we have to say or So it's Ravana. So it's actually, if you look at this, it's aha only. Ravana aha, and then it is having followed by ka. रावणः So what is happening is, because of the sandhi, it becomes a followed by something called a jihva mulya, which is written like this: Ravana kala choditaha. रावणः कालचोदितः So Ravana ka ahka. This sound should be ahka. रावणः रावणः Yes, you are getting it. रावणः Ravana kala choditaha. So the point is this. रावणः कालचोदितः That's it.
Adbhutam. Okay. New sounds. The beauty of Samskrita is as we start learning Samskrita, we start making so many new sounds with our mouths. Correct. Never made this sound. अनादृ अनादृत्य तु तद्वाक्यं रावणः कालचोदितः Adbhutam. जगाम सह मारीचः तस्याश्रमपदं तदा तेन मायाविना दूरम् उपव्याह नृपात्मजौ जहार Apavyaha, sir. Not upavyaha. उप Upavaha. Upavahya उप actually. It's actually उपवाह्य apavahya. Apavahya. उपवाह्य Uil. अपवाह्य दूरम् अपवाह्य करेक्ट तेन मायाविना दूरम् अपवाह्य नृपात्मजौ जहार भार्याम् रामस्य घृतम् हत्वा जटायुषम् Grudhram. Grudhram. गृध्रम् च निहतम् दृष्ट्वा वृथाम् श्रुत्वा च मैथिलीम् राघवशोकसन्तप्तो विललापाकुलेन्द्रियः ततस्थेनैव शोकेन गृध्रम् दग्ध्वा जटायुषम् मार्गमाणो वने सीताम् राक्षसं सन्ददर्शः कबन्धम् नाम विरूपेण विकृतम् घोरदर्शनम् तम् Kabandhan nama rupena. कबन्धन् Hmm. कबन्ध oh That's correct only, sir. Kabandhan, you said Virupena, that's why I'm just saying it is only Virupena. कथम् कबन्धम् नाम रूपेण विकृतम् घोरदर्शनम् तम् निहत्य बाहुः ददाह स्वर्गतस्य सः स चास्य कथयामास शबरीम् धर्मचारिणीम् शमनीम् धर्मनिपुणाम् अभिगच्छेति राघवम् गच्छन् महातेजाः शबरीम् शत्रुसूदनः शबर्या पूजितः सम्यक् शबर्या पूजितः सम्यक् रामो दशरथात्मज रथात्मजः शबर्या पूजितः सम्यक् रामो दशरथात्मजः पम्पातीरे हनुमता सङ्गतो वानरेणः हनुमध्वचाच्छैव सुग्रीवेण समागतः Shall I continue, sir? That's all. Thank you very much. Dhanyavadaha. Thank you so much. Every day it is becoming more and more perfect. Wonderful. Vishnuji. Thank you, sir. धन्यवादाः. विष्णुजी, भवान् पठितुम् इच्छति वा महोदय? विष्णवे नमः. अस्ति वा भवान्? महोदय नमस्कारः. नमस्काराः. महोदय मह्यं कक्षमस्ति 8:30 एवं वा? अस्तु तर्हि धन्यवादाः. अत्रैव समापयामः. क्षम्यतां. मास्तु चिन्ता मास्तु. मामेव भवान् अहं क्षमां याचयामि. पूर्वं न दत्तवान् इति कारणेन. चिन्ता मास्तु. धन्यवादाः. अस्तु. We'll stop here. कायेन वाचा मनसेन्द्रियैर्वा बुद्ध्यात्मना वा प्रकृते स्वभावात् करोमि यद्यत् सकलं परस्मै नारायणायेति समर्पयामि.
यदक्षरपदभ्रष्टं मात्राहीनं च यद्भवेत् तत्सर्वं क्षम्यतां देवनारायण नमोऽस्तुते। विसर्गबिन्दुमात्राणि पदपादाक्षराणि च न्यूनानि चातिरिक्तानि क्षमस्व पुरुषोत्तम। धन्यवादाः। धन्यवादाः. धन्यवादः. Sir, धन्यवादः. tomorrow's class is at what time, or you will let us know tomorrow? I'll let you all know, sir. I Okay, am sure. finding that in the night time many people are not coming, so maybe we'll stick to 7 o'clock only. We'll see. I'll put a message. We'll see if others are I will coming or work not. for 7. It's like really difficult, like it becomes late that हाँ time. जी, ठीक है, देखते हैं। Okay. Okay, धन्यवाद. धन्यवाद.